पुदीना बोया था, अच्छा सुथरा हो गया था, सारा ए ना बळ गया बेरा ना। अर ये भी देख, टुक्कर हो रही सै, बेरा नी के हो रहा। क्या हो गया भाई? ए बेटा, न्यू देखूं थी मखा, पुदीना तोड़ूं अर चटणी बणाऊं, सारा ए बळ रहा सै। हाँ दादी। हाँ। मैं थारे पे जमा ए बोझ होगी के? ना बेटी, या बात क्यों कही तन्नै? तो मेरे हाण की सारी इब लग पढ़े है और मेरा तमने रिश्ता भी कर दिया और इब नू कहो हो ब्याह भी करांगे। देख बेटी, जब बेटी स्याणी हो जा ना, तो टेम सिर ब्याह देणी चाहिए। बोझ कोनी होया करे बेटी। फिर दादी, थोड़े के दिन और रहण दो मन्नै, मैं भी हांस खेल लूंगी और मेरी पढ़ाई पूरी हो जाएगी। तो न्यू बता, ब्याह पाछे हांसे खेले कोनगी, पढ़े कोनगी? सारे काम हो जांगे। अर तू न्यू तो देख, तेरे सिर पर ना तो बाप अर ना दादा। जै काल नै मेरे किमे हो गया, तो तेरी माँ की तो सोच तू, वा किस तरह के के काम करेगी, उस पर कितनी जिम्मेवारी है पहले ही। दादी, आगे बेरा नी कोई पढ़ावे ना भी पढ़ावे। देख बेटा, ऊं तो आजकल का टेम देखी, सब न्यू सोचे हैं पढ़ा लिखा के नौकरी लगा द्यां, आगल्यां नै भी लोभ होया करे सै, न्यू ना सोचे तू। फिर दादी, कई घर इसे लिकड़ जा हैं जो जमा छोटी सोच के होवे हैं, कोई पढ़ा के राजी कोनी। कोई नहीं, जै ना भी पढ़ावेंगे, न्यू कहा करें बेटी सुखी हो जा ना, तो इसतै बड़ी के बात सै। जब तू उड़ै राज करेगी सासरे में, तो हम तो उए खुश सां, अर तू भी उसे में सबर कर लिए। अर यो घर सै, कद्दे आइए, कद्दे जाइए, न्यू थोड़ी है ब्याह दी तो तू बेच दी। ठीक सै दादी, तमने जो सही लागे न्यू कर लो। देख बेटा, सही की तो या बात सै कि जमाना बहुत खराब आ रहा है, उसनै देख के न चालणा पड़े सै। सही सै दादी, ले ठीक सै। अर उरे के करे थी नू? ये के करूँ थी, देखूँ थी, देखिए तुलसी भी सारी बळगी। अर बेरा ना इसमें वा दवाई गेरणी पड़ेगी, कती दीमक लाग गी हो। इनकी सफाई करवा ले दादी, अर शाम नै कर द्यांगे, अर नहीं तो ये सारी खराब हो जाएगी आड़े तै। यो पुदीना देख सारा जळ गया। इसे नै तो देखूँ थी, इसकी छटाई करवावांगी थोड़ी थोड़ी, वो भी घणी फैल गई, देख क्यूकर हो रही सै, समझ में ना आती। फिर इब घाम में टेम लाग गया सै तन्नै, चाल भीतर नै अर शाम नै कर लिए। कोई बात नहीं, अब तो चिंता ना करे बेटी, ठीक सै? ठीक सै। चल। ले, बाबू नै और फोन कर दूं, इतनी बड़ी खुशखबरी है, बाबू सुन के तो नै जमा राजी हो जाएगा। किसका बाजा है यो? कित गया? हेलो। हेलो। कौन? बाबू, रितु बोलूं। रितु बेटा, ठीक सै तू? मैं तो ठीक सूं, तू किन्नै है? इतनी बार लगा दी फोन ठाण में। ए बेटा, तन्नै बेरा उसे कौन काम करणिया? भीतर नै जा रहा था, फोन आंगण में अच्छा, पड़्या। ठीक सै, सारी बात छोड़, तन्नै मैं एक खुशखबरी देण खातर फोन करया है। खुशखबरी? हाँ। के? तेरी दोती का ब्याह रख दिया। ब्याह धर दिया दोती का? हाँ। यार, यो तो भाई ब्याह जोगी हो रही है, तो ब्याह तो करया ए जागा। और के, और तन्नै आणा है, और ब्याह आले दिन नी, तीन चार दिन पहले ही आ जाइए, सारा तन्नै ही संभालना है। बेटा, मन्नै संभालना? देख मेरी मजबूरी आज। के हो गया बाबू? भाण भाई की बाट देख्या करे पाटड़े पे, अर मैं एक अभागा कि मैं आँखां तै लाचार, ना तेरे भाई, ना तेरे माँ। जब भगवान ने एक रिंगटा और दे दिया, तो के बिगड़ा था इसका? आज पाटड़े पर खड़्या हो जा, के मुंह लेके चलूंगा? आज तक कोई बाप भाती बन के गया सै? तो बाबू, तू क्यों टेंशन लेवे है और क्यों इन बातां की चिंता करे? देख, राम ने भाई कोन दिया, मेरी माँ भी छीन ली, पर तू तो सै नै, तन्ने किस चीज की कमी छोड़ी थी मेरे खातर? मेरे खातर तो माँ भी तू, भाई भी तू और मेरा बाबू भी तू ही। हर हंसता है। कोई बाप पासड़े चढ़े अर फेर मजबूर होके मैं आ भी जाऊं, तो मेरे बेटा कौन कमाणी है? के खाली हाथ आ जाऊं उठे, यो गाम समाज के ताने मारेगा, अक बाप पाटड़े पै आया, वो भी खाली हाथ। बस बाबू, क्यों फालतू की बात करण लाग गया? देखिए, मैं तेरे ते कद कह्या तू किमे लेके आ? और देख, तने जिस घर में मेरा ब्याह करया है ना, बहुत अच्छे लोग सै, और मेरी सासू आज तक किसी चीज का कोई लालच कोनी करया, तो इब के करे थी? तू बस खुशी खुशी आ जाइए, म्हारे खातर तो इतना ही बहुत सै। मानूं बेटा, फिर गाम समाज खातर किमे तो करना पड़ेगा। चलो, जिसा मेरे पै बनेगा, टूट्या फूट्या जिसा भी सूं, आऊंगा जरूर। ठीक सै बाबू। हाँ। और ना ज्यादा भड़क ले, तू अपना आराम कर, जो होगा देख्या जाओगा। ठीक सै बेटा, अपना ध्यान राखिए। ठीक सै। ठीक। देख, आज किस मोड़ पर ल्या खड़ा कर राख्या हूँ राम। अरे भागवान, तेरा ए सहारा था, जिंदगी काट रहा था, तू संभाल रही थी मन्ने। आज तू भी बीच मझधार में छोड़ के चली गई। इब जाऊं तो के मुंह लेके जाऊंगा उठे? रितु। माँ। के बात? किमे नहीं। किमे ना, रोण भी लाग रही सै। बाबू धोरे फोन करया था। बेचारा आंधा आदमी अपनी लाचारी गिनान लग गया कि ब्याह में तो आ जाऊंगा, पर पाटड़े कुकर चढ़ूंगा। बेटा, रो ना, मैं भी समझूं या बात। फिर रोया तै के काम चालै? न्यू बता, ब्याह मांड रख्या है, अर मन्ने भी बेरा है, सबकी छाती चढ़ै है। माँ, एक बात तो बता, इसा के बुरा कर दिया था? ना भाई दिया, ब्याह होया, आदमी भी छीन लिया। किसके सहारे लागेंगे? ब्याह में के लोग पूछे कोनी के कि भाती नहीं आए? छोरी का ब्याह सै, कौन आदमी सै जो घर में काम करेगा, लेन देन की बात करेगा? बेरा नी म्हारी लाडो का आगे जाके के होगा? कोई बात ना बेटा, वो कह्या करै ना, जिसका कोई ना हो, उसका मालिक रुखाळा है, सारे काम ठीक होंगे। तू रो ना। अर मेरा बेटा कोनी, बेटी तो सै, वा आ जाएगी, बराबर काम करेगी, अपने भाई आले सारे फर्ज निभाओगी वा। बस, मन्ने भी बेरा है, और मेरे के याद कोनी आते। जे मेरा बेटा होता तो आज भाज्या भाज्या हांडै आगे आगे, मन्ने भी ना हांडणा पड़ै। और आज आपां ए सब की जिम्मेवारी ठाण लाग रहे हैं, बेरा कितना काम हो जाए। डर तो माँ इस समाज का सै, तू समझे, मैं समझूं, पर या दुनिया, या कौन समझे? ताने देण नै आगे आ जाएंगे। बेरा नी इन ताना नै कुकर सहन करूंगी। बेटा। रामदेव जी महाराज, कृपया करियो। बस, दुनिया तो कहण की सै, कह जागी, अपने घर में आपां नै के करणा। माँ, मन्ने बेरा है, ब्याह शादी का काम इसा ए हो है, पर कोई बात कोनी, तू टेंशन ना ले, मैं आपे संभाल लूंगी। माँ, बटेऊ नै छुट्टी ना मिली। हाँ, ना मैं आ लूंगी तड़कै जरूर तै जरूर। हाँ, मैं आपे करवा ल्याऊंगी। आहो, कोई बात नहीं, फिर बिलोजे तो सिमवाणे हैं, क्यों टेंशन ले रही है? खड़े खड़े सिमवा दूंगी उसनै फक्कड़ की बहू नै कह के। आहो। हाँ, आ ल्यूं, बखत आ ल्यूं, ठीक सै। ठीक सै, तो इब तू मन्नै कर लेण दे तैयारी, तू आड़ै बातां में उलझाए राखी मन्नै। मैं नू ना कहती माँ। आहो, ठीक सै, ठीक सै माँ। हे भगवान, चलो, यो भी ले, छोरी सुख शांति बारणे आगे तो उठ जेगी, अपणा नक्की नहीं खराब। आज भाई सिर पै होवै तो क्यां की चिंता कोनी थी, कितना राजी होवै। के करां, मालिक के आगे के किसे की चालै, जिस तरह रखेगा उस तरह रहणा पड़ेगा। सब्जी तो ना बलगी मेरी। ताऊ, ताऊ। कौन सा है भाई? मैं हूँ ताऊ, राहुल। राहुल? हाँ। आजा भाई, बैठ जा। घर आ गए थे? गया था भाई, फिर तू पाया ए कोन्या उठै? हाँ, वो खेत कानी जा रहा था मैं। अच्छा, अच्छा। अर आया जब मेरे लिए माँ नै बताई, अक तेरा ताऊ आया था भाई। अच्छा। के काम था? काम के भाई, कहंदे हाणी भी शर्म आवै तेरे तै बार बार। कहंदे हाणी शर्म आवै है, इसी के बात होगी? वो तेरी बेबे रितु कोन्या के? हाँ। उन्नै मेरी दोहती का ब्याह टेक दिया। अच्छा। वो भात नोंदण आवैगी, क्यों पैसे की जरूरत पड़ेगी भाई। अच्छा, बस या ही बात थी। फिर मेरे लिए माँ तै बता दे, और मेरे लिए माँ पै धरे थे रुपये, दे देंदी वा। बस नुए करके ना बताई, बस जरूरत तो सै कोन्या, मेरा काम गुरड़ रह्या है बस तो। हाँ जी, वा आवै छोरी, जी जरूरत पड़ेगी भात में। कोई दिक्कत कोनी ताऊ, रुपये ले लियो थम। अरे ये है ना, मतलब शर्माया ना करो, अपणा घर की तो बात सै। भाई घर की तो सै। राहुल, तू तो ये और बड़ी बात कह दे, मन्नै तो देखणा पड़े सै ना भाई, सबके माटी के चूल्हे सैं। इब तेरी माँ भी ठीक सै भाई, तू भी ठीक सै, चल रह्या मेरा भी काम। कोई दिक्कत कोनी। फिर रोटी पाणी खा ली थी के? हाँ, रोटी पाणी तो खा ली थी भाई, इतना तो ढाला सी पड़ रही है, रोज करूँ हूँ, कर लिया था अपना। वो फिर मेरे चाचा कोनी आंदे के वे? उनका तो बहू भी आ रही है। उनका तो बेरा कोन्या भाई, कौन किसके चाचे ताऊ, जो अपना हो वो दर्द समझे है। हाँ, या तो सही। फिर कोई बात कोनी ताऊ, मैं नू कहूँ था। हाँ। अपणा गाम में वो जो मेडिकल सै ना, हाँ, वो हाँ। कैंप लाग रहा आँखां आला। तो के होणा है भाई, उम्र हो ली, इन आँखां का ही कितने जचे है, ठीक हो जाएंगे। ना, या बात तो ठीक सै, फिर भी नू है, मतलब दिखा आंदे, मैं चाल पड़ूंगा गैल। लो भाई, तू ना मानै सै तो दिखा आवांगे एक बार। और के, मैं बाइक पे बिठा के चाल पड़ूंगा। हाँ, ठीक सै भाई। और आज मैं नू कहूँ, बेबे आवै ना, हाँ। जब मन्नै बताइयो, मैं ही मिल लूंगा, घणे दिन हो गए। ना, बुलाऊंगा तन्नै। और मैं के भाई, भात में एकला जांदा अच्छा लागूंगा, उठै भी लेके चालूंगा तन्नै, क्योंकि मैं सारा चाहिए मन्नै भी गैल। हाँ, या तो सही। हाँ। चलो ठीक सै, आ जाओ फिर, आपकी आँख दिखा ल्याऊँ मैं। हाँ, ठीक सै भाई। हाँ, आ जा। इब्बे चालेगा के? इब्बे चालो और के। डट जा, मैं लाठी देख लूँ मेरी कित सै। लो। खड़े हो। पूरा ना मेरे कानी। यो सूट फेम नै दे के आणे थे, बेरा नी वा पूजा किन्नै चली गई। माँ, के करना? माँ, आ गई। तेरे ती कह्या था ये कम से कम एक दो सूट तो तेरे सिलवा ले नाप के। फिर माँ तू दे दे, अरे मेरा नेप तो है उसके चाची धोरै। ए बेबे, इब कुंवारी कोनी रहवेगी तू, ब्याह हो रह्या है, किमे डिजाइन आले बढ़िया बढ़िया सूट सिमवा ले। इब मन्नै के बेरा थारे डिजाइन का, के डलवाओगी के नी। सारा बेरा है चाची नै, अपने आप सील देगी। आप पे अपने आप नी चली जाइए, ठीक है। और एक यो है, देख कितना बढ़िया कलर, गोरी है ना तू, जचेगा तेरे मुंह पे। ठीक सै माँ, बढ़िया है, जो तम ले आओ वो बढ़िया है सारा। ये तो दो ही है, और भी पड़े हैं। तेरी दादी भी जा रही थी आज साड़ी सूड़ी लेण खातर, वा भी लेके आऊंगी। इतना का के करूंगी मैं? के करया करे इन सूटां का? पहरेगी और के करेगी? ए ठीक सै माँ, तू तू भी खामखा छोह में आवे है, सिमवा दिए जितने सिमवाणे हैं तन्ने। हाँ, मैं ही छोह में आऊं हूँ। और मन्ने एक बात बता, किसी और छोरी का ब्याह हो ना, तो नू राजी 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 पूरा गाम में हांड लेगी, पर एक तू है, कुकर मुंह तार के बैठी है। इब तक ना तू पार्लर गई, ना तन्ने कोई सूट सिमवाया, आखिर ना चाहवे के है? माँ, तन्ने बेरा है, मैं उन छोरियां वर्गी कोनी। अर तन्ने सारा बेरा था पहला, मन्ने ब्याह कोन करवाणा, पढ़ लिख के नौकरी लागूं अर दादी का अर तेरा सहारा बणूं। अर फिर तमने तो जो करणा है ना, वो कर दिया, ब्याह भी मांड दिया। देख मेरी लाडो, कितनी सियाणी सै, कितनी बड़ी बड़ी बात करे। और एक बात बता, किसकी छोरी घर में कुंवारी बैठ्या करे? मन्ने ही देख ले, तेरा नाना आंधा है, ना मेरी माँ, ना मेरा भाई, फिर भी ब्याह के आई थी ना इस घर में, रहन लाग रही हूँ ने, बेरा भी कोनी बाबू कुकर रोटी बना के खावे। फिर माँ, तन्ने बेरा है, बाबू तो मेरे भी कोनी, इब थारा कौन सहारा बनेगा? अर मेरे मारी तो तामे सारी हाणा मेरे पाछे पाछे फिरा करदी, लेकिन इब मैं भी कोन दिखूंगी तमने। तो के तू दूर जान लाग रही है लंदन में? यो ससुराल रहा, जद भी याद आओगी मेरी बेटी ने बुला लूंगी, तू भी आ जाइए, कोई दूर थोड़ी है। और सहारा जिसके गेल्या खुद भगवान हो ने, उसने सहारे की क्या जरूरत सै? और तू माड़ा मन ना करे, सब बढ़िया हो जाएगा। तू तो देख बढ़िया सै ने, मेरी बेटी दुल्हन बनेगी, सोहनी लागेगी, खुश रहा कर लाडो। और ऊपर से जे तेरा बाबू देखता होगा तो के वो खुश होगा कि मेरी छोरी का तो ब्याह रख दिया और वा रोन लाग रही है? ना लाडो, भगवान ने जो करना था ना, अपने गेल्या कर दिया। पर तू नी रोवे ना, खुशी खुशी जा। इसा ब्याह करूंगी मेरी बेटी का, सारे गांव वाले कहेंगे आदमी कोन था, पर देख कितना सुथरा ब्याह करया है। माँ, बस रोवे मत ना, तू भी राजी रह और मैं भी। मैं तो हूँ ही खुश। तन्ने ही मेरा दिमाग खराब करया। देखिए, अच्छी भली सूट की तैयारी करूँ थी, रुआ दी। अर इब खड़ी हो ले बेबे, हाथ जुड़वा ले। देख, पार्लर चली जा, नू भी ब्याह का सीजन सै, फिर वा तन्ने टाइम कोन देगी। अर माँ, मेरी बुआ कोनी आई? मेरी बुआ कहवे थी, मैं सारी जगह लेके चलूंगी तन्ने। वा ममता के आती होगी, कल माँ ने फोन कर दिया था, कहवे तो थी सवेरे आ जाऊंगी, पर इब आंदी होगी। जे तन्ने बुआ गेल्या जाणा है ना, यो काम भी सही है, उसने तो फिर भी बेरा है सारी चीजा का, बुआ गेल्या चली जाइए। ठीक सै, इब जाके नहा तो ले। माँ, ए भगवान, अड्डा पताण। माए, ममता। हाँ, माँ, ठीक सै? ठीक सै। बैठ। ठीक सै। और ठीक सूं, अड्डा पे तो पाई पाई आणा पड़या, कोई साधन ना पाया। तो बेटा, तन्ने बेरा, घरां तो कुण सी ल्याणी है? इतना ही तो मेरा खातण हो गया, इतना छोरी का हो गया, जमा तोड़ दिए गोडे। तो तू फोन कर दे रे, मैं आ जा रे, बैग मैं लियाऊं, और तो के बताऊं तेरे। हाँ, तू बड़ी मेरे ते जुआन है, मेरे खोए दुखण लाग गई। तो के करां, काम तो करना पड़ा अपने। या तो सही। वो भी तो, मैं भी बस तेरा आगा गया ही बाजार में। बाजार में? माँ, ब्याह सिर पै आ रह्या है, थारी शॉपिंग ए कोनी पूरी होई। तन्ने बेरा ए सै, किमे न किमे भूले जावां, एक आधी चीज तो ब्याह आले दिन भी ल्याणी ही पड़े सै। अर ब्याह तो कितने दिन का मांड दे, तन्ने बेरा है खरीदारी के पूरी होया करे। माँ, मन्ने बेरा है, अपने कोई करणिया तो कोनी, करता धरता तो तू रहेगी, पर इब तू चिंता ना करे, इब काम मैं संभाल ल्यूंगी। अर तू नू बता, भाभी ने भात भूत की तैयारी करी है कि ना करी? भात की तैयारी? तन्ने भी बेरा सै, ना तो इसका भाई अर बाप सै, वो आंधा सै। पर माँ देख, भातिया बिना के ब्याह सजया करें? चाहे कोई भी हो, इका बाबू ए आ जे, न्यू तो हो जे कि गाम गुआंड में अक कोई तो आया है, कहना तो पड़ेगा। कहना तो पड़ेगा। फिर आज तक कोई बाप अपनी बेटी के पाटड़े चढ़्या के? माँ, बाप तो इब जे ना ए हो, तो इलाज भी के है? जे इब इसका भाई होवे ना, तो वे आप आ जे। इब इसका भाई कोनी, तो इसका बाप आ जेगा। पर इज्जत तो धरानी पड़ेगी। और कौन के कह देगा, सबने नू बेरा भाई सिर पे कोनी, बाबू ए आओगा। देख ममता, मेरा तो मुंह पाटे कोनी इसने कहंदिया ने, और यो जिक्रा ना ही करां ने, तो ही ठीक सै। पहले ही बावली हो रही है के? नू कह्या करे, जिद लग भाती ना आवे ने, इतने तो टेंट में रोटी भी शुरू ना होवे, ठीक है? आई है मुंह कोनी पाटे, क्यां तै ना मुंह पाटे? एक तो नू हो ना कि जमा ए गोसा फिर रहा, इसके तो आगे पीछे कोई रोणिया ए कोनी। जित तो बात होया करे न्यारी, इबे इसका बाप बैठा है, ठीक? एक आंधा ही तो होगा, हूँ तो हाथ पैर चाल रहे हैं उसके, ठीक है? क्या की कमी है? कमी है भाई की। चाहे सारी चीजें ए वाह, वाह, सब मार रबड़ के तो बना के भाई तारे कोन जा। चल ठीक सै, कोनी तो कोनी, इसमें के कर सकां हां, पर भात नोतण तो इसने भी जाणा पड़ेगा और इज्जत धराण का इसके बाप ने भी आण के खड़्या होणा पड़ेगा, ठीक सै? सासू है तू, ठीक सै? जमा ए मैं ना दसदी चालै, तड़कै नै कोई बोलण ना देगा आड़ै तनै। लोग दुनिया के कहंगे, अक अनीता के छोरे की बहू का ब्याह था अर कोई भाती आणिया कोनी होया, क्यूं बेइज्जती करवावे है? बेटी, बेइज्जती तो न्यू भी सै, जै इसने भात नोंद के आण की कह दूंगी, तो लोग तो न्यू भी कहेंगे के इसने दिखै ना थी, अक इसका भाई कोन्या। माँ, दुनिया का कहने का काम है, अपन अपना घर देखना है। आगी बात समझ में? घणी वो ना बने तू, तू जमा ए माँ की ममता में नू धस री है, जमा ए बेरा नी ऊपर तक के। तो मैं उसकी माँ ए सूं, ठीक, सासू कोनी। चोखा। और तू छोड़ इन बातां ने, न्यू कर, हाथ मुंह धो ले, मैं चाय पानी बनाऊं। फिर मैं बताऊंगी, एन टाइम पर ने, जिद रिश्तेदार भाईचारा नू कहेंगे ने, भाती कड़े है, रोटी शुरू करवा दो, फिर करिए बंगा बंगा मुंह, फिर तो ए, पाछे की पाछी देखी जागी, और तू उसका आगे किमे जिक्रा ना करिए, बता दे। हाँ, ना करिए, सर पर धर के नाच ले। आई है। बुआ, आ गई तू? आ गई मैं तो। कित जा रही थी तू? बुआ, मैं वो ब्लाउज का नेप देण गई थी। ब्याह मांड राख्या है, बेरा है। अर दोफारी के मैं चाल के गई सै, सौ आल बात गैल लाग ले, पागल छोरी। किम्मे कोन लागे बुआ। अर वा बुलाण आई थी, न्यू बोली दे आ, फिर मैं सील दूंगी शाम तक। बेटी, नू कह दिया कर, अक घर तै ले जाओ नेप, अर और नी तो हाथ में है ना, चक्कू हो, चाहे अपने मान ले कील काल हो, ये चीज बेटी गैल लेके चाल्या करे। यो रहा बुआ। हाँ, यो रहा बुआ, यो बड़ा लोह का सै, पित्तल पड़या यो। किम्मे नी, तू आंदे नू ना करया कर। नू ना कर। सुन, मेरे गैल ना ओड़े चाल पड़िए। कित? पार्लर में जाणा सै, अर वे दो तीन सूट साट के को थी माँ, मन्ने कोन बेरा, अर वे दे के आणे सै। कोई टुकड़ा गेर लेण देगी पेट में? चाल, तन्ने रोटी खुआऊंगी पहले। पहले मैं रोटी खा लूं, फिर चालांगे, फिर अपना यो ए काम सै बाहर का। अच्छा। कोन है भाई, चालना बस की रह जा, ना तो किमे दिखता। और देख, या और बात कुकर भूल गया नरसिंह तू। आज तो तन्ने रणुच्चे धाम पर जाना था, आज मैं भूल कुकर गया। दसवीं थी और रामदेव जी महाराज के जाना था आज तो, पैसा एक भी कोन्या। फिर वो कह्या करे ना, भगवान ने तो भाव का भूखा हो, पैसा का प्रसाद का थोड़ा है। बस भगवान ने तो अपना भगत ही प्यारा हो सै। चल नरसिंह, अरे गली आले भी नाश जा रहा सारा, कोई ना जांदा ना। पहले चले जाया करते, मैं भी इनके साथ हांड्या करता। आँख हो तो आई दसवीं पर जाऊंगा। चल, ये तो ठीक याद आएगी। पहले एक बार घर नहीं हो। देखिए कितनी लाकड़ी जमा बाड़ने के आगे पड़ी है। आ जाए माँ, फिर माँ ने कहूंगी ये सारी इकट्ठी करके एक बार पिछली साइड करवा दे। ये तो मैं अर माँ आप्पे गेर द्यांगे। अच्छा, के हो गया? किमे काम था? हाँ, बोल। काम था और घणा जरूरी था। अच्छा, के हो गया? किमे रह गया के बाजार ते ल्याणा? ना, बाजार का रह भी गया होगा तो मैं आप संभाल लूंगी। अच्छा। फिलहाल बात या सै, कसार तैयार करवा दूंगी माँ पे, और तड़के जाकर ना, और भात नोत आ। भात नोत आ? हाँ। किसके? तेरा बाप के। बाप के? किसी बात करे ममता, बाबू कदे पाटड़े पे चढ़िया है के? तो फिर म्हारी छाती पे चढ़ जाएगा तेरा बाबू, हैं? क्यां तै कोन चढ़े भाई, जिसका आगे पीछे कोई रोणिया ना हो ना, टाइम पे तो उसका भी कोई ना कोई आगे खड़िया हुआ है। समझ में आगी बात? अर सीधे सिद्धांत कहूँ, चुप चपाली है ना, झोला ठा के लिकड़ जिए, अर टै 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 करी ना, तो मन्ने लात मार के काढणी आवे, या बता दूँ। किसी बात करण लाग रही है? और तू तो जमा इज्जत करनी भूल गई, आखिर ना भाभी सूं तेरी। भाभी सै, चौतरा मंडा के सिर पे बिठा लियूं तने, अर एक बार सारे गाम में हांडा ल्यूं, फिर हो जाएगी राजी। ममता, आज तेरा हो के गया? किसी उल्टी उल्टी बात करण लाग रही है। और रही बात मेरे बाप की, तो फोन कर राख्या मैंने मेरे बाबू धोरै, आ जाएगा वो। नू के मेरी माँ की मुकाण देण आ जाएगा वो? आई है नुए आ जाएगा। चुप चपाली है ने, बेली ठा ले और ले जाकर तेरा बाप की छाती में मार दे। आगी समझ? पागल हो रही है के? बेली लेके चली जा। मेरे बाप ने ना तो दिखे है, ना उसके धोरे किमे रोटी का भी सहारा कोनी, और वो के लेके आ जाएगा उरे? क्यों कोन लेके आ जाएगा? हट्टा कट्टा पड़्या है, हाड कोन पाट रह्या। आगी बात समझ में? और सीधे सिद्धांत चली जा, अर मन्ने भेजणी आवे है। ममता, एक बात बता, जिसके भाई नहीं होवे, भात नहीं भरया जा, के ब्याह कोनी होया करे के? ब्याह सज्या करे भातिया गेल, और मन्ने मेरे घर में पाटड़े पे भाती चाहिए तो चाहिए, समझ गई? आगे मैं तो किमे नहीं सुनना चाहती। कड़े तै लेके आऊं, चाहिए तो चाहिए, बस जिद मिटा राखी। कड़े तै ल्या, मन्ने कोई मतलब कोनी। सुन गई? कसार तैयार करवा दूं और इज्जत तै चली जाइए। कदे उरे गली में जुलूस कटवा के जा, मर ले आगे। बेरा नहीं के हो रहे तेरे, माँ ना, माँ ते ही बात करूंगी। आगे मर ले। बड़ा तेरा माल, माँ ने सर पर रखी होगी। क्या हो गया? तू क्या करो? या ए तो तेरा मैं 2 दिन पहला रोई थी। माँ भाती चाहिए ये, और आणा पड़ेगा। हाँ, बहू कोनी बेटी सै, धर ले सिर पे, आई है बेटी सै। इब तो एक ना कही है, जड़े तने ब्याह होण दे, 10 लुगाई इकट्ठी होगी फेरे में, जिद भी कहेंगी, जिसकी तो मेरी कही भी तो तेरा पल्ला पड़ी कोनी, ठीक है? इब रो लियो कर माँ ने दो दो साथ बैठ के नहीं। मेरी खोपड़ी खानी करा दी है, छोड़ दे इस तांगड़ा नाले। और जाकर ने उन्हें कह दे, ये मैं लात मार के काढूंगी उसने, रोंदी गई हाड़े ते। छोरी का ब्याह है, लागी रात छूटे रहना। आगा हो गए थे, सही कहूँ, इभी भी टाइम पड़्या है। ममता तै या उम्मीद कोन थी। माँ, क्यों रोवे तू? के बात होगी माँ? बेटी, मेरे तो ना, जब तै पैदा हुई हूँ, भगवान ने लिख दिया ना कि पूरी जिंदगी बस दुख ही देखने हैं, सुख कोनी। तो माँ, तू इसी बात क्यों करे है? अर रोण क्यों लाग रही? मन्ने इसका कारण बता। कर्मां ने रोण लाग रही हूँ अपने। भगवान ने तेरा बाबू ठाया ने, इसतै अच्छा तो मन्ने ठा लेंदा, आज यो दिन नहीं देखना पड़ता। माँ, ये पहेलियां ना बुझावे, तू मन्ने बात बता दे, बात के सै? पहेलियां के बुझाऊं थी बेटा, तेरी बुआ है ना, आज वा भी ताने मारण लाग गई। सोचा था मेरे उम्र की है, मन्ने समझेगी, पर ना। क्यां तै रोण लाग रही है, हैं? ब्याह का घर सै यो, मर कोन रहा है कोई। बेरा माँ, पर तने बेरा आज के होया? ममता ने आज उसने सारी सीमा पार कर दी। बोली, भात नोंद के आ, और इतना नहीं माँ, मेरे पे हाथ भी ठाया। तो के गलत कहा उसने? सही कहण लाग रही है, भात तो नोंद के आणा पड़ेगा। दादी, किसी बात करण लाग रही है? तन्ने सारा किमे बेरा है, तू भी तू बुआ की मेर लेवे। छोटी है ना, छोटी बन के रह, बड़्यां के बीच में नहीं बोल्या करे। और जा भीतर जाके किमे काम कर ले। जा नै। माँ, इब तेरे के हो गया? तू तो नू कहवे थी, अपने किसी की जरूरत कोनी, आपे हो जाएगा अपनी छोरी का ब्याह। और ममता ने इस टाइम पे साथ देना चाहिए। जब वा इसी बात करे तो लोग के कहेंगे? हाँ, तो लोग के कहेंगे, या बात सोच के तो मैं कहण लाग रही हूँ। गाल में कै लुगाई लिकड़न कोन देंदी, अक भात नोंदण कद जागी थारै बहू। माँ तै नशा मार दे हैं। तो ठीक सै ना माँ, उननै तो बेरा कोनी, मारेंगे, पर तू तो आगे तै जवाब दे सकै। तन्नै तो मेरे तै बेटी बन के राख्या था नै, इब के हो गया? बेटी सै तू, मानूं इस बात नै, पर भाती भी ब्याह में जरूरी हो सै। अर भाई ए कोनी, बाप तो सै तेरे। तो माँ, बाप है तो के है, के सुख सै बाप का? उसनै तो बेचारे नै खुद नै आंखां तै कोनी दिखदा, कड़ तै ल्यावैगा, कड़ तै खरीदारी करेगा। मन्नै इस बात का कोई मतलब कोनी, सुण गी? मन्नै भाती चाहिए टेम पे, अर उस पे के कोनी है, आंधा ए सै। माँ, जिस आंख्यां तै दिख्या करै, उसी तै सारे काम होया करै। जद वा ए कोनी तो करेगा के? ना कोई चाचा का सुख, ना ताऊ का सुख, ना घर में कोई लुगाई, कम से कम वा ए खरीदारी करके ल्या के दे दे। पीसे होणे चाहिए, सामान किसे पे कितना ही मंगवा ल्यो, आपे आ जाएगा। फिर नीत भी तो होणी चाहिए साथ में। जितनी कमाई थी ना माँ, सारी मेरे ब्याह में लगा दी थी। के कोनी दिया, घर भर दिया था थारा। और आज एक बात खातर मन्नै सुनाण लाग रहे हो। तो फिर के शान कर दिया? ब्याह में आपका बेटा बेटी का सब लगावैं सैं। मन्नै कह दी ना, रोण की तो जरूरत नहीं सै। अर मौका सार बूंदू, भात रांधण चली जा बस। कड़ै जाऊंगी मैं? तेरे बाप कै जागी, और अड़ै तो कटन है। तो बाप के पाटड़े पे बैठ जाएगा माँ, किसी बात करै सै, हाथ जुड़वा ले, पैर पकड़ लूंगी मैं, पर ना करै। मेरे पैरां में गंगा ना बहावै, ठीक सै? तैयार हो ले, जो ले जाणा है ना, मैं तैयार करूँ बस। ये डोंडरे रचाई जागी। रामदेव जी महाराज, क्या करै, कलयुग में तो तू ही सहारा सै। कलयुग में सिर्फ तेरी पूजा होवै। और देख, आज मेरे गेल्यां के होण लाग रह्या है। इब के तू सोवै के? तन्नै भाई नहीं दिया, कोई बात नहीं, कर लिया था मैंने अपना दिल का मजबूत, कोनी दिया तो कोनी दिया। तू तो सै, और राखी पे तेरै राखी बांधी सै, और 10वीं पे तेरे मंदिर में आई सूं। के नहीं करया मन्नै, और क्या करै? रामदेव जी तन्नै अपनी बाई के सुखना नै चार दीवारी में तै काढ़ के ल्याया था। थारे दोनों के चर्चे तो नै पूरी दुनिया में हैं। पर देख, आज तेरी इस बाहण गेल्यां के होण लाग रह्या है। मन्नै तो तेरे तै भाई मान लिया, पर लागै तन्नै मेरे तै अपनी बहन कोनी मानी। जदे तो इतना दुख देण लाग रह्या है। ठीक सै, कोई ना, नहीं देवै ना मेरा साथ, तेरी चौखट पे ही मरूंगी। जे मेरी छोरी का ब्याह नहीं होया ना, तो देखिए, तेरे रुणेचे में आके नै अपनी जान दे दूंगी। बेरा नी बाबू के करता होगा, किस मुंह से कहूंगी बात नै, उन दिन आई हूँ। बाबू, बाबू। बेटा। रितु। रितु आ गई? हाँ, हाँ। उरे क्यों बैठे हैं? बस न्यू ए हांड कै आया था थोड़ी बाहर। तबीयत तो ठीक सै ना? हाँ, तबीयत ले, खड़े हो। तो ठीक सै। चल, अंदर आ जा। आजा बेटा। ले बाबू, खाट आ गई, बैठ जा आराम तै। पाणी ल्याऊं के? ना बेटा, बस पी के चल लिया था उठै तै। किन्नै जा रहे थे? देखियो, सांस फूलण लग गई आपकी। जाऊं कित था, हांड्या हूँ थोड़ी बार नू ना। और के करूँ, एकला बैठे बैठे दिन तो ना कटे। वो तो है बाबू, कड़ै जी लागै अकेले का। और तू बता, ब्याह की तैयारी ठीक ठाक चल रही है ना? ठीक चल रही है। और आप आए भी नहीं, मैं बुलाया था आपकी कि कई दिन पहले आ जियो, इनमें उड़ै आपकी सेवा भी हो जाती। हे बेटा, कई दिन पहले की तो मैं तो वा अभागा बाप सूं अक बेटी घर नै भाती बण के जाणा पड़ेगा मन्नै। तो बाबू, अभागा क्यों बोले है? कोई बात नहीं, अपनी किस्मत में लिख्या है ना, वो तो होवेगा। और एक बात बोलूं के? हाँ, बोल बेटा। मन्ने तो सारे नाटे थे, थारी समधन भी मना करे थी, पर फेर भी ना, कह्या करे नी, रिवाज होया करे। आस पड़ोस की लुगाइयां ताने मारे थी, ज्यांते आगी मैं, तू ज्यादा टेंशन ना लिए। तो बेटा, तू क्यों टेंशन ले है? अरे यो तो समाज के रीति रिवाज सै, बेटी भात नोंदण तो जाया करे। बेली लेके आई हूँ। तो बावली बेटा, तू रो क्यों सै? हैं? चुप हो। डरे मन्ने, दाऊ इसा भात भरूंगा, लोग न्यू कहेंगे, हाँ, भाई कोन था छोरी के, फिर भी बाप भात भर गया है। मन्ने पैसा का जुगाड़ कर लिया। अर इसमें तेरे सासरिया का जो उनके ताने मारे है, उनका बेटा कसूर भी के है? वो तो चाहवे हैं, अर गलत भी कोन्या यो। ब्याह में शोभा है जिद लागे, जिद भाती आ ले। चिंता मत करे, बढ़िया भात भरूंगा, ठीक सै बेटा? मन्ने तेरे पे पूरा विश्वास है बाबू, पर बस एक ही बात खटके, जे मेरे भाई होता ना, तो तेरी लाचारी भी नहीं दिखती। कितने टोरे में आता तू, मेरा भाई पाट रे चढ़ता। तो बावला बेटा, ये तो जो विधाता ने लेख लिख राखे हैं ना, उस लेख पे इंसान ने रहना पड़ेगा। आज तो कोई मुर्गा भी नहीं फंस्या, सारा दिन हो गया। न्यू क्यूकर काम चलेगा? यो कौन आवे है? लागे तो कोई आंधा है, पर यो तो पीसे भी ले रहा है आट में। फंस गया मुर्गा। ले बेटा, बन गई बात। थोड़ा सा एक बार है ना, आगे ना जाण दे इसने। कोई देखा तो कोनी ना। देखता। कोई सै तो कोनी गली में, सारे जा लिए, कोई आ ना जाए बस। अरे कौन सा, कौन से लेके? अरे सत्यानाशी, यो आंधा है पाया था के तन्ने लूटण ने? अरे कोई सुना है के? सुना है कोई? कितनी मसे मांग के ले आया था ये। इब के जाके जवाब दूंगा छोरी ते? अक मैं तेरा भात भरण आऊं था, रास्ते में पैसे चोरी हो गए। कोई विश्वास ना करेगा। न्यू कहेंगे अक झूठ बोले से निरी, झूठ बोले से। छोरी ने तो ताने दे दे के मार करेंगे वो। हे महाराज, किते सुणता हो तो सुण ले, क्यों तेरे भगत की खराब माटी कर रहा? अरे वाह, आज तो सही सुण ली भगवान ने मेरी। ओ बेटे, मोटे हाथ मारा आज तो, कई दिन का जुगाड़ हो गया। इब तो मैडम ने पार्टी शार्टी भी कराऊंगा, दारू दुरू फुल। ठीक है, कलयुग आ गया यो। और भगवान के भी अजब खेल, एक पल में तो खुशी दे दे और दूसरे पल में उदासी। देख, छोरी का भात भरण खातर पैसे भी दे दिए, मैं राजी भी कर दिया अक जा भगत, अपना भात भर आइए। और उसे हाथ चोरी भी करवा दी। देख किसा कलयुग आ गया। कौन है भाई? नरसी। कौन? लागी तो कोनी? ना, लागी तो कोनी भाई। पिछाण्या कोनी, कौन? मेरे ती कोनी पिछाण्या तने? सारी हाण तो मेरा नाम लिए जावे। नाम लिए? आ जा, फेर बताऊंगा कौन सूं मैं। खड़े हो। आ जा, उरे बैठ। भाई, मेरे तो भी पिछाण में ना है। जब देखता, तू बता भी देंदा कौन सा भाई। मैं सूं तेरा माझी, अर तन्नै इस दुखां की नदी तै पार करवाण खातर आया हूँ। तू नू बता, क्यां तै उस भगवान नै इतना कोसण लाग रहा था? तू मेरे दुख दूर करण आया? अरे, जिसकी मैं दिन रात पूजा करूं, जो मेरे रोम रोम में बस रहा, वो रामदेव महाराज, उसने मेरे दुख ना हरे। तो बावला, तू मन्नै कित की दुख की नदियां तै पार करेगा रे? एक पासे तो तू नू कहवे है अक तेरे रोम रोम में बस रहा है, अर एक पासे तू इतना उसने कोसण लाग रहा है। के बात है, इसी के विपता पड़गी? विपता की पूछे, जब मेरा दुख सुनेगा ना, तो तेरे पायां तले धरती लिकड़ जाएगी। अरे मैं तो वो अभागा बाप सूं, ना तो मेरे बेटा, अर भात भरण खातर किसे पे पैसे मांग के ल्याया था उधारे, उनने इस रास्ते में चोर ले गया। कौन था, कौन नहीं, ये मन्नै नू बता। अक मैं छोरी के पालने कुकर जा खड़्या हूँ। देख, चोर ले गया तो वो उसके कर्मां का था। तेरे कर्म में जो लिख राखी है, वो तन्नै मिलेगा। और रही बात भात की, तो तू क्यों चिंता करे है? जब तू राम का नाम लेण लाग रहा है, उस रामदेव नै इतना मानण लाग रहा है, तो फिर क्यां तै टेंशन ले रहा है? वो आपे सारी चीज ठीक कर देगा, चिंता ना करे तू। वो ठीक करा, तो क्यां चोरी करवावै था? मन्नै भेजण दे भात। तू ना चिंता कर, अर रही बात भात की, तो भात मैं भरूंगा, ठीक? तू भरेगा भात? हाँ, मैं भरूंगा। तो भाई, मैं तन्नै जाणता ना पिछाणता ना, और तू और बड़ी सोचे है, भात भरेगा, तेरा नाम तो बता दे। बस इतनी सी बात। अरे, जब द्रौपदी पे विपता पड़ी थी, जब कृष्ण भगवान ने उसकी लाज बचाई थी, अर नंदी का भात तो बेरा होगा, वो भी भाई बन के श्री कृष्ण ने भरया था। अर जब सुकना बाई थी, चार दीवारी में कैद कर लिया था ने, जद उसे रामदेव जी ने उसकी लाज बचाई थी, जिस ती तू याद करे है। समझ गया? समझ गया सारी। फिर मन्नै बता, मान लिया तू भात भर देगा, फिर एक चीज तो बता दे, मैं तन्नै बुलाऊंगा किस नाम तै? तेरा नाम के है? तू मन्नै रामदेव कह के बुलाइए, जद भी तू रामदेव कहोगा, मैं आ जाऊंगा। ठीक सै बेटा, भगवान तेरा भला करे, ना तो इस कलयुग में कौन किसकी भात भरे सै और कौन किसकी मदद करे सै। तू इब राजी राजी जा, ठीक? और सारा काम ठीक हो जाएगा। बेटा, भूलिए मन्नै, ना तो मेरी छोरी उठ बहुत रोवेगी। तन्नै कदे भूल्या मेरे ती, जो मैं तन्नै भूल जाऊंगा? जा। ठीक। माँ, तू क्यों सोच में बैठी है? के करूं पूजा, जमा दिल बैठण लाग रहा। इब तक तेरा नाना नहीं आया और पता नहीं अकेला आण लाग रहा है कि कोई गेल्या भी है। बेचारा आंधा आदमी कड़े घर ढूंढेगा, किस तरह आओगा? माँ, इब तक सही होण लाग रहा है ना, जो किमे होवे, आगे भी सही होगा, टेंशन मत ना ले। किमे सही कोनी होण लाग रहा माँ। बरात आण नै हो रही, शर्म आवे थोड़ी मोटी, हैं? के गेर राख्या रोणा? रोण कोन लाग रही, बस बाट देखण लाग रही हूँ बाबू की। अर वो मन्ने दिखावै कोनी। क्यों कोनी? सा ए लागै सै किमे। क्यों कोनी आऊंगा माँ? कह्या है मेरे बाबू ने कि मैं जरूर आऊंगा। और बस एक बात सुनो, थामने बेरा है, बाबू का कोई कोनी करण आला। जे खाली हाथ भी आ जाए ना, तो बेइज्जती ना करियो। ना, वो आरती आला थाल तेरे बाबू के आगे को फेर दूंगी एक बार, जमा सुथरा लगेगा। हैं? धरतियां माटी करे तेरा बाप की, हैं? एक बेटी है, इसे ने नहीं देगा तो के छाती पे धर कर रकम ले जाएगा वो? कोई बाप कोन लेके जाया करे छाती पे। ऊंची ना बोले, तो समझ गई? ऊंची ना बोलूं। बहू है, बहू की ढाल रह ले, दादी मत बना। अच्छा, तू भी इस घर की बेटी सै, पर के करण लाग रही है? जद तै आई है, ताने पे ताने देण लाग रही है। एक बार भी तन्ने डर लग गया उस भगवान का? कल ने तेरे ऊपर भी इसी बात बीत सके। तो भगवान ने बुला ले, जब महाराज धरती पे उतर आंदा हो तो दिखा भर दे बात है। अर गलत के कहण लाग रही है, ठीक ए तो कह है। अर तेरा बाप आओगा कदे, छोरी ने विदा कर देंगे जिदे। या बात तू बोले माँ कि या गलत कोनी कहण लाग रही? आखिर ने तू माँ है, तू भी विधवा सै, और विधवा विधवा नी, तन्ने भी अपना बेटा खोया है और इसने अपना भाई। कल ने तेरे बच्चे बड़े होंगे, उनका भात भरया जाओगा। जे तेरी सासू भी तन्ने न्यूए ताने देवे, तेरी ननद भी तन्ने घर तै धक्के मार के काढ दे, जद के करेगी? देख ले माँ, माला जपणी देख ले इसकी निर्भाग की, हैं? के माला जपण लाग रही है या बेरुई? ना, तू इसने कहण लाग रही, इतनी तेरा बाप ने कह के आवे रे, अब टाइम पर पहुंच जाइए। दादी, के करण लाग रही है? के गलत कहा माँ ने? डट जे, माँ आली आई है, माँ आली। आगे नै मुड़ ले, वा पार्लर आली आ रही है, जाके ने सिर धो ले, तैयार हो ले, चल। जा पूजा, कोई नहीं। परला कमरा में बिठा रखी है वा। घणे है ने, आंसू टेरण की जरूरत कोनी। अर जै बाती नहीं आई ने, छोरी ने तो बाहर आगे तो ठाणी मना आवे, पर नू देख लिए, ढूंढ में जगह तन्ने भी नहीं है दो पायां की, समझ में आगी? बाती चाहिए तो चाहिए। बेटा रितु। इस आंगली ने ना नीचे कर ले, आ गया मेरा बाबू। साइड हो। माँ, देख तो ले, कदे पांच चार गल्ला ही से ल्या रहा हो, कदे घर ते रोटी खुआ के भेजनी पड़े। चल फिर, देखां के ल्याया। हाँ, के आया, ल्याओ था। बेटा रितु, ए बेटा रितु, रितु ए। बाबू, आ गया बाबू। रितु, कहूँ था ना, आऊंगा मैं जरूर। हाँ, पर इतनी वार लगाया करे के? कब तै बाट देखण लाग रही हूँ, पर चल ठीक सै, आ गया तू। देख, यो तेरा भाई। भाई? बाबू, मेरा भाई सै यो? हाँ लाडो, तेरा भाई हो। बेटा, तेरी सासू ने बुला ले, करवा पार्लर की तैयारी, भात भरांगे हम। हाँ बाबू, रामदेव जी भगवान ने तो मेरा भाई भी दे दिया। बड़े ताने देवे थे वे दोनों मन्ने, और इब सारा के मुंह बंद हो जाएंगे। माँ, ममता, पूजा। के सै, क्यों रुक्के मार लाग रही? रुक्के ना मारूं? देख माँ, मेरा भाई आया है। भाई? हाँ। यो कड़ तै उतरया? कड़ तै उतरया का के मतलब है? तामने चाहिए था ना पाटड़े पे खड़े होण खातर भाई, तो देख मेरा भी भाई है और ये इतने अच्छे से भात भरेगा। ये बोलो ताम, बड़े ताने दिए थे तामने मेरे ते। गाल का घर सै यो। और रिश्तेदारी जुड़ रही है। पहले तो ये लत्ते ने सिर पे गेर ले, नहीं पे बना दूंगी तेरा भाई और बाबू आड़े इकट्ठा ही। बेटा, ये भात वाला काम करवा ले। ओहो, मौसा हो रहा है भात। भात नहीं सा, के लेके आए सो? मौसी, भात की तो लाग रही थी, पाटड़ा कड़े है, कम ते कम सूण तो कर ले यार। खुशी उस चीज की होया करे, नू सोचा किमे हो आगे पीछे, ठीक है? पाटड़ा तो जिद घालां ने, जिद हमने नू इसका कोई आणिया भी सै। हाँ, जिसका कोई आणिया ना होंदा ना, भगवान आया करे उसके खुद। नाना। पूजा, नाना तो आया, पर देख, तेरा मामा भी आया है। तुम सारे गीत गाओगी के आड़े? किमे ले आए भी सै के? देख लिया बुआ। तो माँ, तन्ने इब तो पहला लेन की पड़गी, कम से कम थाल तो ले आओ, पाटड़ा तो सजा दो। ए, मन्ने दे, के ल्या रहा है? ममता। ले, ये तो इसका लिया होगा बुआ। भाई, बुरा ना मानिए इनकी बातां का, इननै यकीन कोनी, भाई कोनी ना मेरे। मैं सब जाणू हूँ, इननै भी अर तन्नै भी। ममता, आराम तै, सारा तेरा ही है यो। भाई, इतना सब करण की क्या जरूरत थी? तू आ गया था, वो ही बहुत था। इतना सामान? इनका भरणा भी तो था। ममता। तू जा, जा बेटी, वा लेके आ, थाली लेके आ जा, तेरे मामा का आरता करेगी तेरी माँ, जा बेटी। चौधरण, कोई कमी तो नहीं है बात में? ये भी रह रहे हैं मौसी, ये भी देख लिए। तो मौसा, मन्नै न्यू थोड़ी कही थी कि तुम इतना कर्जा थोड़ी ठाण। कर्जा? तमनै कर्जा ठाण की कोनी कही, हैं? के कहो थे? तेरा बाप बेरा नी कितना दाब के बैठा है, के गेलियां ऊपर लेके जाओगा? देख ले इब, कोई बाप है ना, कमी कोन छोड़्या करे अपनी छोरी खातर। अर कर्जा तो करया ही कोनी, यो तो इसका भाई अपने धोरै तै करके ले आया है। हाँ, यो वो है भाई सै, जिसकै मेरी बेटी हमेशा राखी बांध के आया करती। राखी? पर या तो न्यू कहा कदे जाया ही ना करती। पर न्यू कहा करती, मेरा भाई कोनी, हमने तो आज तक ना देख्या था। रामदेव जी बाबा। भाई, माँ, देख, मेरी भक्ति, बचपन तै जिसकै राखी बांधी थी ना, वो रामदेव जी थे। तन्नै मेरी लाज बचा ली। जे तू आज नहीं आता ना, तो मैं तेरे धाम पे जाके मर जाती। हे मालिक। कोई और कसर रह गई हो मौसी, तो वा भी बता दिए, वा भी पूरी कर दूंगा। ना, ना, कोई कसर कोनी रही। बस हमने तो आपके दर्शन कर लिए ना, धन्य हो गए। अर गलती होगी म्हारे पे, आण आले अगले जन्म तक याद रखांगे कि कोई भी भाण हो, उस दिन न्यू दुखी ना करो। आज न्यू बेरा पट गया कि कलयुग में ही भगवान आवे। इतना भी लालच अच्छा कोनी होंदा जो तमने इस भाण ती अर इस दुखियारे बाप ती इतना सताया। थारी माफी माफ करण लायक तो कोनी। ना, ना बाबा, माफ कर दो। गलती होगी, हमने माफ करो। खड़े हो लो। देख्या चौधरण, जो सच्चे दिल तै भक्ति करे है ना, भगवान उसका साथ जरूर दिया करे। मन्नै भी भक्ति करी अर मेरी बेटी नै जो भाई का ओहदा दिया, तो आज सारयां के बीच में आ गया ना। ठीक कहो जी। या इनकी भक्ति की शक्ति है जो मन्नै उरे तक खींच ल्याई। नहीं थारे जिसे पापियां नै अर भगवान दर्शन दे जा, इसा तो कदे हो कोन सके। गलती होगी बाबा। अपने आप नै खुशकिस्मत मानियो कि इनकी भक्ति की वजह तै तमनै भगवान मिल गया। बोलो रामदेव जी महाराज की जय हो। माँ, ले। माई, गीत कोनी आवे के तन्नै? मैं तो दर्शन करके सब किमे भूल गई। और चौधरण, इब तो मेरी बिन मेरी बेटी बिन भाई की भाण कोनी ना। ना मौसा, ना थारी बिन भाई की बाण, अर ना बिना बाप की बेटी, सब कुछ है इसके धोरै। गलती तो म्हारी निरभागा की थी, जो हमने इसने इतना कोस्या। पर मौसा, आगे खातर तम बेचिंत रहो, कदे जिंदगी में शिकायत का मौका नहीं आओगा। बाबा कित गया? बाबू? हाँ बेटा। हैं? मन्ने दिखण लग गया। दिखण लग गया? हाँ, देख तेरी सासू, या मेरी दोती, या तेरी ननद। बाबू। खूब सुण ले तंबू आले ने। हे मालिक, इसा इसा तू सबका साथ दिए। देख, आज कितनी खुशी का दिन सै, हैं? दो दो खुशी। तेरे भाती भी आया तो कौन? वो महाराज, और मेरी भी आंखां की रोशनी आ गई। चल बेटी ममता, तैयार हो ले फटाफट। हाँ, चल। बारात आण नै हो रही है। बारात आण नै हो रही, तैयारी करो ब्याह की। चल बेटा, इब तो मैं ठीक सूं आज। हाँ।